जल्दी आ टेसन में लेगे बर। टेसन में मोर आत ले ठेंसा जाय रबे डोकरा। हाँ? त इकट्ठा छट्ठी वट्ठी होय रहतिस त नी आय रहतेंव गा। फेर कोन ला टट्टी होत कथस रे? ओहो, ये नी जाने त उही कर रहे रा, मैं तुरंत आ, ठीक है? हाँ, हाँ, जल्दी आ, चल, जल्दी। ठीक है, मैं जावत हों बबा ल लाने बर। गाड़ी टेसन म आबे गा, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे गा, गाड़ी टेसन म आबे। मया होही तब ये मया वाला, मया होही तब ये मया वाला, करबे त जल्दी से आबे। गाड़ी टेसन म आबे गा, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे गा, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे गा, गाड़ी टेसन म आबे, गाड़ी टेसन म आबे गा, गाड़ी टेसन म आबे। या। हे। आ, त लेड़गा नहीं तो। तोर का? लड़का बर जरा से भी संस्कार नाम के चीज नहीं है भाई। कस रे बाबू, अतका दिन ले गांव ला तो मोर पाँव नी परस जी। हाँ? मैं पाँव परहूँ तहूँ तहर। हैं? कोन गांव गे रहिसे? मैं गे रहेंव। जे गांव जाथे ते पाँव परथे, समझ गे? आहा। मोला मत सिखोय कर। अरे टूरा के आदत नहीं सुधरे का। सिर्फ पेट लो। सब बढ़िया, बढ़िया। मैं झुकेगा नहीं, तेरे पेट को छुएगा। सब बढ़िया, बढ़िया घर। एकदम फर्स्ट क्लास। हाँ, हाँ, भारी चिंता फिकर करत रहिसे। ये मन कोन रे? हाँ? हुड़ू, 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 दबंग, दबंग, दबंग। वाह रे सलमान खान के डौकी हो। ये मन कोन ए दंतेवाड़ा के दंतेश्वरी मन रे? अब समझ में आइस गा। ई पाय के डोकरा ह 4 महीना के ला 9 महीना लगा हे। ए डोकरा ला पूछो रे। हाँ? तोला मीटिंग करे ल भेजे रहेंव कि सेटिंग करे ल भेजे रहेंव डोकरा? अरे महोदय जी, ये ठीक से बात। कोन महोदय जी? कोन महोदय जी? सरपंचिन टुरा। सरपंचिन ले बना। हाँ। 5 साल बर जीते ना त तीन झन बनाए। 5 साल बर अउ जीत जाबे त हम छह झन बनाबे। तीन झन तोर गोड़ ला दबाही, तीन झन तोर टोटा ला दबाही। ए? कोन ए रे? हाँ? रा, रा, रा। आय! भूतही टाटरी वा रे तोर बाप। माँ कसम। My dear language. हैं? जरा शट अप, बात करने की तमीज है कि नहीं? मोला इंग्लिश में बखाने रे तोतो बाड़ी। मोला इंग्लिश नहीं जानी कथस रे। Sir, we for fashionable to come to school, please guide me for to dash. I live in Onwa, district Gariaband, Chhattisgarh. I love my India. Oh my God. Oh no. ए सरपंच, देख तो लड़का कैसे कराथे। बने लागिस नहीं। भाई के नाचा के पैसा छुटा गे। कैसे के वो? कैसे के? रे! हैं? मेरे बाबा क्यों पटाया रे? क्यों पटाया रे? Don't touch me. Don't touch me. Yes, touch me. Don't touch me. मैं सीधा उधर, सीधा कोचाक देता हूँ। ये सरपंच, वो कहाँ पीछे, इधर, इधर देखो, इधर। ओ, ये पूरा पागल हो गए, तैसे लगता। एक काम कर, ते मस्त मस्त सेट करथस, पुराना वाली ते राख, दोनों झन मैं राख। का बोला? Don't touch me. दूर रहो। दूर रहो, हम चिपक जाएंगे। आए के कोन ला दूर रहो? कोन ला दूर रहो? हैं? Don't touch me. दूर रहो। ए बाबा, ते ओला लेग में। अरे! कैसे के? अरे, जैसे मैं मीटिंग गे रहूं। अच्छा, मीटिंग गे रहे, उतन दोनों जना सेटिंग करे हो का? अरे, हमर ब्लॉक के जितना भी पंचायत परथे ना, हाँ। ओकर सरपंच, सरपंच सब मीटिंग गे रहे, समझ गए? मने? हाँ, हाँ। जैसे मैं हर रवेली के सरपंच हों, हाँ। ओनवा को खैरझिटी के, तो ओनवा रवेली खैरझिटी एक जगह परथे, बस में आत रहिन उतर के स्टेशन में एक जगह उतर। अच्छा, यहू मन अपन पंचायत के सरपंची ने। हाँ, हाँ। अब बस में आओ। हाँ। झूठ मत बोलबे। हाँ। एके ठन सीट में बैठ के आओ ना। हाँ। ए, जान रहे, डोकरा बीचेच में बैठे होही। हाँ, हाँ। ए महोदया जी, आप मन ला मैं ह गलत समझ गे रहेंव। आपो मन सरपंची नो। Hello, hello. और हेलो। कब्जा पाओ। अरे चल ना रे, घर जाबो टुरा। Hello, hello. कैसे तोर हाथ डौका सन लागथे? बियाम वियाम करथस का सरपंचिन? ए वो, ओतका दिन ले तहूँ मीटिंग गे रहे हो? हाँ। 9-9, 10-10 महीना, बाप रे, तुहन मीटिंग। त तोला पूछथों, ओतका दिन ले तुंहर घर सरपंच ला कोन रांध के देत रहिस होही? घर में नौकर है ना। अच्छा, मोर असन पागल टाइप के। हाँ। ए वो, सुन ना सरपंच, एकर दूर से थोड़ा। एकर मोबाइल नंबर ला देबे ना। हमर घर अंडा साग रांधबो तन फोकला ल खींच खींच। ए महोदय जी, एक काम करो, हमर घर थोड़ा विशेष काम आ गे हे, ई कले तुमन ऑटो बैठ के चल दो, ठीक हे? तुमन अपन रद्दा म जाओ, हमन अपन रद्दा म जात हन, ठीक हे? ले चल, ठीक हे, जात हन ना। ले चल बाबा, चल। तोरे पाँव के बिछिया ला रानी बेचतेंव जा, तोरे गोड़ के सांटी ला रानी बेचतेंव जा, तोरे गोड़ के बिछिया ला रानी बेचतेंव जा, तोरे पाँव के सांटी ला महूँ बेचतेंव जा। मांगे रेहे तोला पिए बर पैसा, मोला देखाए तैं नखरा अउ गुस्सा। मांगे रेहे तोला पिए बर पैसा, मोला देखाए तैं नखरा अउ गुस्सा। गए मइके तैं जाबे ते जा, तोरे पाँव के बिछिया ला रानी बेचतेंव जा, तोरे गोड़ के सांटी ला रानी बेचतेंव जा, तोरे पाँव के बिछिया ला रानी बेचतेंव जा, महूँ बेचतेंव जा, रानी बेचतेंव जा। एकर रेहे रा, मैं डोकी दे लोटा म पानी धर के भेजा, ठीक हे? इतना आदर सम्मान। अरे, अतका दिन बर गाँव लाए त एक लोटा पानी नहीं दिया। ले जा, जा। एकर बैठे रह छोटू, हैं? हाँ। मोला छोटू कथे। का हो गे हे टुरा ला? ए डोकरी दाई। काबर चिल्लात टुरा? चल ना वो। कहाँ का? भैंसासुर तो आ गे हे वो। ये दाई, मोर कनिहा धर दे बेटा, मोर जांगर नहीं चलत हे दाई। कनिहा धर दे। उठे नहीं सकत हों गा, रेंगे नहीं सकत हों गा। अभी तेरा बहुत कुछ धरेगा। मोला झूठ बोलत डोकरी। जांगर नहीं चलत कहात हे। बाटल में पानी। जांगर चले जांगरोटा। खाए बर गहूं के रोटा। एक दिन आए त दुनों झन कले गोड़ धोए, अब मोला गोड़ धोए लाग। बर न बिहाव अउ छट्ठी भर भात हमरे घर होत हे। वो कथे नहीं, जेकर अक्कल तेकर मइके में। ए, हमरे घर होत। ते कैसे कथे सियान की तेला चरा चरा जात पूछ ले। का हमरे घर सब ला जोड़े होई? धोबे धो, नित मार रही पूता। जा। इसने पानी दी टुरा। अब तो डोकी दाई कहाँ गे? टुरा को ना खरीद रहा थे। ओकर तबियत खराब हे गा। कैसे हो गए? डोकी दाई ल मलेरिया हो गे। अच्छा। तो छोटे टूरी लवेरिया हो गे। हैं? अरे मोला हे कबे रे मोला? समझ नहीं आई टुरा ल कैसे ए मन मोहिच ला मार खाई। चल न भाई, तू हिच ला बलात हे वो। अउ पाछू तन न बने तेल ला चुपर के जाए रबे। हिम गंगे में ज्यादा गियत नहीं पी रहा। चर्रा चर्रा देवे का पीट ला रहा। का करत हो जी? हाँ, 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 खुशी रख, खुशी रख। यार, कब आए जी? इधर ही। हाथ लाल करे टुरा। मैं भुला जाता हूँ, पागल टाइप के तो हूँ। सब बढ़िया, बढ़िया। काय बढ़िया, बढ़िया हे? हाँ। जब से शहर गे हस, एक बार भी फोन लगा के पूछे हस, हमन जियत हन कि मरे गन के कहीं? अरे मोबाइल हे तो सेप्टिक में गिर गिरे। इधर ही। त ऐसे तुरंत निकाल के से चाट नहीं दे रहते का? अरे! सब मोला बला लेना चाहिए, चाटे में मोबाइल बिगड़े नहीं रहती। ते हाँ चुपचाप रह, जब हम अभी दिमाग नहीं रहता तो मोबाइल सेप्टिक में गोंद दी सब। अरे हमन जब गोठियाथन तोला का दे उठा। तुमन ज्यादा गोठिया, भीतरी में जाओ भाई, मोर का मत गोठियाओ, जाओ। कर माने में भुला जा। अरे हमर पंचायत ने वो खेत खार सब बढ़िया बढ़िया नहीं कहा। ओतका दिन बाद वापस आए तो सबसे पहले ये पूछतिस लइका मन बने हे का कहीं, तोला खाली पंचायत के चिंता हे। मैं कहीं ला नहीं जाऊँ, ते रोंगो ला पूछ। फेर का लड़ाई झगड़ा होगे, टुरा मन नहीं रहो तहन इसने। अब मोर अंतिम बार मुखा दर्शन कर लेव सब झन। अब एमन तो मोर पूजवन दिही, सब एक एक चोपटी खा के जाहू सब। है रोंगो। ओए। का होगे रे? देख बाबा, बात कहींच नहीं होय गा। अच्छा, अच्छा। बात कहींच नहीं होय। अच्छा, अच्छा। अब कहींच नहीं होय, तेला काला बताऊं भाई है। अतका बड़ सरपंच और ये समस्या के समाधान कर, कुछ तो बता टुरा। देख बाबा, हाँ, हाँ। मैं सही बात ला बताथों ना, ते मन काय कथे जानथस? ए टूरा लेड़गा ए, कोंदा ए, कैसे कैसे गोठियाथे कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। तोला शुरू से लेकर लास्ट तक बताहूँ ना बात ला, हाँ। तब तोला समझ में ही। ले, ले, बता। तोर सुने के हिम्मत हे? ले, बता ना रे। ले सुन। हाँ। बोलो सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ गा ले रे मन सीताराम। सीताराम सियावर राम। अरे वही समय के बात कहे सियाराम। सीताराम सियावर राम। एक ठन गांव में दाऊ अउ ओकर नौकर रहे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ दुनों के लड़की लड़का तोन हे सुंदर ढंग ले कॉलेज पढ़े जाय कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ झूलाथे राम, झूलावथे राम। झूलाथे राम, झूलावथे राम। झूलाथे राम, झूलावथे राम। झूलाथे राम, झूलावथे राम। झूलावथे राम, झूलावथे राम। झूलावथे राम, झूलावथे राम। हे सियाराम के सुंदर चेहरा नजर नजर में झूलाथे राम। सियाराम के सुंदर चेहरा नजर नजर में झूलाथे राम। अउ दुनों के लड़की लड़का मन सुंदर ढंग ले कॉलेज पढ़े जाय कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ दुनों के मुलाकात कॉलेज में होइस कहे सियाराम। सीताराम सियावर राम। जब दुनों के मुलाकात होइस तो दुनों के बीच में दोस्ती में बदल गे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। उकर दोस्ती अतका बढ़िस, अतका बढ़िस कहे सियाराम। सीताराम सियावर राम। दुनों के दोस्ती जो है प्यार मोहब्बत में बदल गे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। अउ क्षीर सागर में सोए कन्हैया लक्ष्मी पैर दबाए हो राम। क्षीर सागर में सोए कन्हैया लक्ष्मी पैर दबावे हो राम। हे क्षीर सागर में सोए कन्हैया लक्ष्मी पैर दबाए हो राम। क्षीर सागर में सोए कन्हैया लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबाए हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। हे लक्ष्मी पैर दबाए हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। उकर प्यार मोहब्बत अतका बढ़िस कहे सियाराम। सीताराम सियावर राम। लड़की जो है लड़का के बच्चा के माँ बन गे कहे सियाराम। सीताराम सियावर राम। जब अतका बात ला लड़की लड़का ला बताइस तो मार पीट के अपन जिंदगी से बाहर कर दिस। सीताराम सियावर राम। अउ ते कइसे टोरे धनुष ला हो राम। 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 धनुष ला हो राम, धनुष ला हो राम। धनुष ला हो राम, धनुष ला हो राम। बालकपन अउ छोटे उमर में ते कइसे टोरे धनुष ला हो राम। बालकपन में छोटे उमर में ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ए रोंगो, इसने कहानी बतात रहा बेटे, काकर घर के बात कुछ बताबे। ये काकरो घर के बात नहीं हो। अच्छा, अच्छा, अच्छा। ये तोरेच घर के बात है अउ तोरे टूरी के बात है, कहे सियाराम। ए रोंगो, जुबान संभाल के बात कर, काकर सामने बात करत हस रे? गोवर्धन दाऊ के सामने। जब तोला घर ला सौंप के गे रहे, ते का करत रहे टुरा? हाँ? मोला घर ला सौंप के गे रहे? हाँ। ओतका दिन ले ते कहाँ मरे रहे? ए! मोर से जुबान लड़ाबे। ते मोर से जुबान लड़ाबे। हाँ? चल बेटा, मोर फटाफट अभी हिसाब बात कर। तोला हिसाब चाहिए। मोर ब्याज पूरा, चक्रवृद्धि ब्याज पूरा, टोटल सूद समेत दे। समझ गे? मतलब एकरो बहाना चलत हे टुरा के, अभी मालूम नहीं पड़े। ले मरे रहे, मोला भड़कबे, टकलू नहीं तो। ते कहाँ जा रहा है, मेछर्रा? हे रोंगो। ओए। तोला मालूम नहीं है का रे, तोर जैसे नौकर ला तइसने खेदे हँव कतको, समझ गे? मैं तोर से नहीं डर रहा। अब तोला एक बात बताऊं। कैसे? गैराज के चाबी अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक के कोई नहीं बोल पाया और मोर से हिसाब लेबे रहता है, मोर से। ते कराटस। हैं? घोड़ा कराटस। बेटा, गैराज के चाबी। अच्छा। अउ डोमी फूंके, जे डोमी फूंक दिस नी, वो पानी तक नहीं मांगे। मैं डोमी, वो डोमी। अच्छा। अभी पता चल जाही डोमी अस कि का है ना? ए असोड़िया सांप असन दिखथे ते काय छोटू? छोटू के बड़ू अभी पता चल जाही। वो का का होय, कैसे होय, तेला सब ला बताए लगही तोला। अउ कौन शामिल हे तहू ल बताए लगही। नहीं जानत हस कितना मार पड़ही ते। समझ गेस नहीं? अउ ते मोर से हिसाब लेबे तोला। ए! काई, काई, काई? अरे, कहाँ अंदर घुस गे रे? बाहर निकल रे। काबर चिल्लात हो? हैं? काबर चिल्लात हो? ये पीरावत हे वो, सुलावत हे। काय पीरावत? अरे, मस्त लागिस रे। काय हरे? हैं? काय ह? डोकरा रे। रईपुर गे रिहिस ना, हाँ। एक कार्टून मिठाई लाने हे। हाँ। का गुलाब जामुन, का रसमलाई, का दूध पेड़ा। ओ, इतना अकन मिठाई लाने हे। मत गोठिया दई ओ। मस्त लागिस दादा। हाँ। वो डोकरा सब ला झड़त हे, वो तोर बर नी बाँची तइसे लागथे। मोर बर नी बचा? हाँ। मोला दे ना। चलो। सात पतरी रैनी बहिनी बने लागिस? भाग, ठग के मार खवात हे। वही ला मार खवाबे। ओती मत जाओ, बखोर दी थे। कहाँ घुसत रे अंदर तुमन फिर से? ये पी खा का हे का हो? अरे! यदि आओ तुम दोनों इधर आओ। काय खाए ना काय पिए हे दई? हाँ? आ गया प्रभु। यदि आ गया प्रभु। का का होय, सही सही बताओ। तभी कम मार पड़े तो समझ गेस ना? ये दे हरे सबसे पेरा नहीं है, पेरा। अब मैं हाँ हो गया। ई पेरिस गा। अच्छा, ये हरे। एला मत धरना छोटू। मैं काय करत हूँ भाई? एला बार बार समझा। लइका ल मोबाइल मत दे, मत दे, मानिस? नहीं मानिस। एकर चाल ला नहीं जाना। 2-2000 मोबाइल रिहिस ना। अच्छा, अच्छा। ओला बेच दिस महतारी बेटी। ये हरे। अउ टच मोबाइल हे, टच, 25-25 हजार के। हाँ। अउ ते घर में नहीं रहस नहीं बाबा। हाँ। ए काकर टच में रहे, खुद नहीं जाने। इधर। उठ, बोला, बोला। अउ कहीं कहीं भड़का दे एकर मोबाइल। चाल ला नहीं जानस। हाँ। कदे दिन 10 बजे आए। ओह। कदे दिन 12 बजे आए। अच्छा, अच्छा। कदे दिन 1 बजे आए। हाँ। कदे दिन 13 बजे आए। कदे काले 13 बजे टुरा? रेलवे घड़ी के हिसाब से। हाँ। पागल। ओहो, ये रेल चढ़े रहते त जानते। अउ ते घर में नहीं रहस नहीं बाबा। हाँ, हाँ। ए उप सरपंच घर दूसरे रहा। अरे! तो दस्तखत कराए बर नहीं जाहूँ का? ए। का नाटक चलत हे? हाँ, तो एला इतना सोटियाहूँ, हाँ? इतना रगड़हूँ, इतना घसरई घसरहूँ। ए, का पिक्चर देख डारे हे? ए बसंती! इस पेटलू के सामने मत नाचना रे। या टूरा तो ठगा गे दई, मोर नाम तो बसंती नहीं होय। का हे? मोर नाम मोंगरई। तेरे को इतना भोंगरा करूंगा, भोंगरा। फिर का? उसने में तो मैं मेला पिक्चर के खतरनाक डाकू हूँ। कते वाला हो गा? गुज्जर। ये दई रे। हाय रूपा! आज फिर पचेड़ा में मेला लगा है क्या? हाँ हो। लइका अंते तंते हो गए, मतलब मजाक सूझे। आज तोला कोई आमिर खान बचाए बर नहीं आए। आज तो तोला रे डोकरी। तुमन ला मजाक सूझे तुमन ला, हैं? ए, काबर आगू में आए हो, बस मटमटा नहीं तो। अरे, तुमन ला नहीं पूछो, है नहीं? ये सब तुहर मन के मिली भगत हे, नाटक हे तुहर मन के। मला मारे पेटहा नहीं तो। कहाँ हे कथो? ए खुशबू, ए खुशबू, बाहर निकाल रे। चल रे। चेचकी मुरई। पाँव परत हूँ पापा। का आशीर्वाद दो रे? बने आशीर्वाद दे, बने 3.5 किलो गुड्डू आना चाहिए। अरे, तो चुपचाप रह टुरा। ले 2.5 किलो, 2.5, 2.5। का ये सुनत ते सही बात हो? हाँ पापा। हाँ पापा, का नहीं करे तो लिए, का नहीं करे? ओहो, मत चिल्ला ना। गलती तो कर डारिस, कैसे मसक तो ठेठो मार दो, लइका ला बता तो। ते ताधा ते चाहिए खाता रहे। चखाबो नहीं तो। का नहीं करिस रे, लिंगठी नहीं तो। मोबाइल ले दे पापा, कि तो मोबाइल ले दे। रेंजर साइकिल में कॉलेज जाहूँ कि रेंजर साइकिल ले दे। नहीं पापा, मैं गोड़ हाथ अब्बड़ पिराथे, स्कूटी ले दे कि तो स्कूटी ले दे। नहीं पापा, ये अब्बड़ पेट्रोल पियाथे, ऐसे, ऐसे कोचके वाला गाड़ी ले दे पापा, ऐसे कोचके वाला गाड़ी ले दे। अब ये टूरी कोन ला कोचक दी तो ई जाने दादा। मोला माफ कर दे पापा, मोर से गलती हो गई। का माफी करूँ, का माफ करूँ? मत चिल्लाना का। अरे मोर गांव में कितना मान सम्मान इज्जत है, ओकर का होई वो? हैं? ओकर का है? ओकर धनिया मुँह आगे, ओका। दूधी पाना होई ताने टूरी के छट्ठी में डार के खा। अरे! तिही मारत हस ना एती आत रे। अरे! सुपारी देना है मोला, सुपारी। समझ गया? तुमन अंदर कच्ची वाला खाबे कि भूंजी वाला? इधर ही। पान खाऊंगा, जो ठेला में जात हो ला। अरे! पान खाई सुधे टुरा अभी भी मजा। अरे वो लड़का को मर्डर कराना है, मर्डर करने वाला मिलही का करके पूछा, समझ नहीं आते। उसका मर्डर मैं करेगा। हाँ, हाँ। हमर इज्जत के साथ खेले हे ना, हाँ। हमर इज्जत में दाग लगा हे ना। हाँ। ए बाबा! हाँ। ओकर मर्डर नी करन गा। अच्छा, अच्छा, अच्छा। मर्डर करबो ना त एके घांव मर जाही। हाँ। उसका मैं हाफ मर्डर करेगा। अच्छा, अच्छा। ताकि जिंदगी भर तड़पे, मौत के भीख मांगे। ऐसे होना चाहिए नौकर ला वफादार। मुड़ी भर ला पूछूं, एती भले जियत रहा। अभी मजाक सूझे, टुरा ल कैसे समझाऊं? मर्डर कथे का? चुप! ये पागल हरे, एकर बात ला मत सुन गा। मैं मोर लइका कलई ला देखे नहीं सकों दाई, मैं खुशबू ला अस्पताल लेके जावत। लइका कलई नहीं देखा ना, जा ओकर बल अब तिही हो देबे। ना, चुप रह टुरा। तोला कोन पूछत हे? जब हम समझ जाते हमन कितना टेंशन में, हम ये का पूछ पूछी। हाँ, हाँ। नहीं, मोला चिंता नहीं है मोर लइका के। का कहत हस तैं? जा पूछ, ओला पूछ, पेटला ला, मोला मत पूछ के। वही ना पूछस, बार बार देखा तो मोला बोला ना, नहीं दे। एला पूछ कहत हे, जा रे माने, इहा खुशबू के पापा के। अरे! ए, वो नहीं राखो, कहीं मैं राख लूं। या, फिर नाटक शुरू हो गई इनका। तुमन ला जो करना है करो गा, मैं मोर लइका ला अस्पताल लेके जात हूँ दाई मैं। जा ले, डॉक्टर ला बोलबे। लेगबो नहीं तो। एला नॉर्मल में भसकाना है कभी। ए दाई, तो ओला मैं कैसे जानहूँ गा? अरे पैसा कौड़ी नहीं है, सब कर्जा वर्जा पटा दे रहेन कभी। अस्पताल में जाहूँ तो पता चलही दाई, का कही तो। डॉक्टर मन के बड़ बहाना, पैसा लूटे के तरीका ल ते नहीं जाना। कैसे गा? लइका उल्टा है, हाँ। लइका सीधा है, लइका फंस गया है, हाँ। लइका खराब पानी पी डारे है, हाँ। लइका गंदा पानी पी डारे है, हाँ। लइका महुआ पी डारे है। ये दाई। ए, नहीं पिए खा रे। लइका हा पेट भीतरी महुआ पी डारे। ले तो का दाई पी, तैसे बोरी तले नहीं पिए दाई, हमर नोनी हा। अउ डॉक्टर नॉर्मल में नहीं आ सके कही ना, हाँ। मोर कर फोन लगाबे, मोर चाकू ल धर के जाहूँ, मैं डॉक्टर के खुद ऑपरेशन। चल हट। एकर दिमाग ला देख के मोर दिमाग 60 हो जाथे। कैसे करों कि मतलब कैसे पूछों कि मोर दिमाग मोर साले उतनी। का कथस रे? माँ सार दे ला ज्ञान दे के। अरे मोर दिमाग में नहीं आत, कुछ तो बता रे, तो टेंशन में कुछ नहीं बोल पास में। देख बाबा, हाँ। इसने झगड़ा लड़ाई होत रबो त नहीं बनी। हाँ। हमन लड़की पक्ष वाला, अच्छा। लइका के भविष्य बनाना है। हाँ। देख बब्बा, जे खांधा सीधा रथे ना, रट ले टूटथे, नवथे ते नी टूटे कथे गा। हाँ, हाँ। हमला लड़का पक्ष विनम्रता से बात करना है। बात करना है। झगड़ा लड़ाई करके नी बात करना है। मैं जात हूँ राजा घर, दोनों बाप बेटा लानहूँ अउ लड़की ला रातों रात सौंप देबो। अरे ओला मारे हो टुरा, आही मार। वही तो गलती करेस ना, मारे पीटेस ओकर बाप ला, तेकर बदला लेथे, उसने मत कबे। हाँ। मैं हा गाँव वाला मन ला समझा डरहूँ, गाँव वाला मन पूछी ना, तोला कुछ नहीं बोलना है। मैं कहूँ, बबा हा रायपुर गे रिहिस, नी आ रिहिस हे, अब ए टूरी हा ना, ओती मड़ई होत हे, तेती गे रिहिस हे 12 बजे के, अउ रात भर नी आए हे भाई, हमन तो डोकरी सन दूनों झन सुते रहेन। हाँ? कैसे पागल टाइप के बात करथे? नहीं, गलत मत समझ गा। वो अपन कुरिया में सुते रहिस, हमन अपन कुरिया में सुते रहेन। कैसे गोठियाथे डोकरा? अउ ए टूरी रात भर नाचा देखे हे। हाँ। अउ 4 बजे तहने टूरी हा टूरा घर खुसर गे। हाँ। बोल। कैसे कैसे गोठियात रहस रे ते? तो बने त कहत हूँ। मतलब ओमन ला लाहूंच कहत हे ते बला। ओला लाने ल मैं जात हूँ बाबा। तब तोर हिसाब करहूँ। तब मोर हिसाब करबे। हाँ। महूँ ल ज्यादा टेंशन होत, मैं ज्यादा दिन नहीं जी सकूँ, जैसे लागथे। हाँ। एक काम कर, दवाई दुकान जा, 505 लान, दू गिलास ढार, दूनों ल ते पी, मैं मरहूँ। हाँ। मरना सोचत तैसे लागथे मोर टुरा। तक दिन जी डारे वही, यही कर, झगड़ा जल्दी आबे, मैं घरेच में हूँ। ते घर में रह। ओ मोला त नाच को ऊपर संझिकत लानहूँ। चल ठीक है। चल ठीक है, मैं जात हूँ। मोला झामा मारे, चोरी तोर कोतनी चेहराना। मोला झामा मारे, चोरी तोर कोतनी चेहराना। सोनिया मोरा मधुया बुता दे, मन बैरिया जमाना लुटा दे। सोनिया मोरा मधुया बुता दे, मन बैरिया जमाना लुटा दे। माँ पर के तेरा रे, चोरी तोर कोतनी चेहराना। मोला झामा मारे, ए साले डोकरा ल नी दिखे तइसे लागथे। पाँव परत गे डोकरा। यो, ए! ओहो! अभी कैसे देखे, अभी कैसे देखे? तो मोर धोती ल पुदक बे रे। मेरा दिमाग खराब है, तेरा सब पुदक दूंगा। वाह। इसने बच्चा पैदा करेगा डोकरा, तेरे को होश वास है कि नहीं है? बास रे घुस्सा, कोन अस रे ते ह रे? मैं? हाँ? नाम है रोंगो। हाँ। तोर टूरा करे बर आंव। तो मुही ल उतार बे। मैं भोंगी दूं नी, सीधा कोचकी देथों मैं, बता दूं। कहाँ है तेरा लड़का? उसको इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुरिया में भीतरी में घुस के मारूंगा उसको। अच्छा, मतलब राजा से बात करना है? राजा से बात करें, तेरे से बात करूं, मेछरा, तेरे मेछा को उखान को तेरे थैली में भर दूंगा। ओ, टीवी देखत बेटा, टीवी। टीवी देख रहा है? हाँ, हाँ। टीवी देख के लइका बिगाड़ रहा है। वाह, टीवी देखे म कैसे बिगाड़ही गा? उसका मेरे को लोकेशन चाहिए, मोबाइल नंबर चाहिए, उसका एमआई नंबर चाहिए, ट्रेस करके ना उसको जिंदा है मुर्दा कोप्पा टाइप के घिल्लात लेगना है। बस रे। अरे, वो क्रिकेट देखत गा टीवी में। अच्छा, क्रिकेट देख रहा है। आज ना तेरे लड़का को ना, हाँ। आज मैं पाकिस्तान अउ इंडिया का मैच दिखाऊंगा। अच्छा, होवत हे? 20-20 मैच होवत हे? ते साइड में रह। ले जा भाई। बाप रे, अरे 64 बार 100 इंच के टीवी लगे रे दाद रे। अच्छा, छत्तीसगढ़ी नाचा रंग धारा देख रहा है यार। ए, इधर धारे धार का बोहा के इधर धारे धार देख रहा है ना। रह, रह। ओए! कौन न कौन? ते मोर घर में आके मोर कॉलर पकड़थस यार। एदे हरे ना, एक दिन मोला थुथरे रहिथे। अरे खत्र मारथे, खर, खर, खर करथे। एकर संग पाँच हाथ दुरिया रहती। हाँ सर, नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। How are you? बने, बने? I am fine, सब बने, बने। आजकल कॉलेज वाले तो नहीं दिखत हे सर। कहाँ से चले? अच्छा, कॉलेज के बात करत हस? हाँ? देख, मोर कॉलेज के एग्जाम खतम हो गया ना, तो पूरा का कथे, कॉलेज भर यूनिवर्सिटी में टॉप करे हंव और मोर जॉब लगने वाला है। अब कहाँ पर जाऊँ यार कॉलेज? पूरे यूनिवर्सिटी में टॉप करे हस? महासमुंद जिला में तो टॉप आया। हाँ बाबा, हाँ। अरे भाई, हमर गांव के नाम ला रोशन कर दे भाई, बधाई हो भाई। Thank you, thank you. चल भाई, एक पौवा पियाबे। हाँ! पौवा वाला। देख, दारू से ना मैं सख्त नफरत करता हूँ, समझ? नहीं दे देबे यार, एक दिन तो मांगा था नहीं यार। ये इतना खुशी की बात है ना, ते मिठाई जितना खाऊंगा उतना खिला सकते हो ना, लेकिन मोला दारू के नाम मत ले, मोला बिल्कुल नफरत है। मैं खुद मिठाई नहीं खाऊं। काबर? मोला खुद शुगर है। तो तोर प्रॉब्लम है भाई। नहीं पिए ते तोर प्रॉब्लम है, ते जल्दी मरबे। ओए, कते पुस्तक में, कते किताब में लिखा है कि जे शराब नहीं पिए है? जे नशा नहीं करे ते जल्दी रट जाते थे। कौन कथे यार? मैं कथूं। एक बात बता, ते मोर घर में का करे बर हस यार? कहाँ से आ जाता? ए बात बताओ। का? मेरे का ज्यादा समय नहीं है, तोला 5 के 15 नहीं गोठियाऊं मैं, हाँ? जी, 5 तिया 15 होथे, 5 के। मोर पहाड़ा में उसने होथे, समझ गए? मैं ज्यादा अपन विषय सीधा सब्जेक्ट में आ जाथों मैं, हाँ? बाप रे, ए हाँ। बात बता, मेरे को चिन्हते हो रे? इधर देख। कभू भूत ऊत टाइप के देखे होबे सपना उपना में? आज तोर जैसे मैं सपना में देखूं, अतना के बीते दुनिया है मोर। और हाँ, आज तोला ना अपन घर में पहली बार देखत हों, कौन ना कौन चले आए मेहमान। अच्छा, चल, चल, जा, जा, चल, चल। सही में मोला नहीं जानस? कतना बार कहा नहीं जानो के यार, चल जा यहाँ से। मोला त लगथे टूरा पियान में पागल हो गई, एकर याददाश्त कमजोर है तैसे लागथे। अभी तेरे को याद दिलाता हूँ, रह। ऐ मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी। इतना मरई मारहूं नी। अरे 26 जनवरी कब के भगा के फरवरी लग गे, देशभक्ति गीत गाना गाथे, कुछ समझ में सही मोला नहीं चिन्हस। अरे कितना बार बोला, समझाओ रे लखोई। उस दिन मेरे को क्यों पटका बे? अच्छा, मोला एक बात बता, किस दिन मैं तेरे को पटका यार? कुछ भी बोलथस ते। आज मैं पहली बार देखत का तो मोला पटकस कथे, कैसे पागल आदमी कथों। चार अक्षर पढ़ के हीरो बनते हो, सहारा दे कोप्पा टाइप के झींकते हो। तोर दिमाग में खराब है यार। अरे साड़ा दे गौठान में रे, तो ओतका बड़ साड़ा दे मैं कैसे तीर डार हूँ? तोर का दिमाग में है कि नहीं? खुशबू को जानते हो? अरे मरे मारहूं नी। कौन खुशबू? कैसा खुशबू? कुछ दिमाग में है कि नहीं यार? जो तूने बदबू किया है। ओए! कुछ भी मत बोल, बता तो मोर दिमाग खराब होइस नी, अब पटकई पटकहूं नी, हो सब ठिकाने आ जाए। उस दिन मेरे को साढ़ू कौन बोला रे? हाँ, कसम, मोर शादी चिन्हू कते गले साढ़ू बन गेले। तोर कदेक बाई बहिनी ल मैं शादी करे हूँ, तेन मोला साढ़ू बोलबे रे। मैं अउ तोला साढ़ू बोलूं? सब पागल, सब पागल वागल हो गए यार। उस दिन मेरे को फूल पापा क्यों बोला रे? एक बात बता, ते मोर बाबू सन मितान बने कि मैं तोला फूल पापा कहूँ? हैं? कौन हूँ मैं? अच्छा, हाँ, याद आ गया, याद आ गया। कौन हो? हैं? कौन हूँ मैं? हाँ। अच्छा, रोंगो हरस ना। जोर से बोल। कतिक जोर से बोलो कथा। अच्छा, सुन। हाँ। रोंगो। नोंगो? अरे, मेरे को नोंगो बोल दे, मैं कपड़ा पहन, मेरे को नोंगो बोलेगा। रोंगो जी, रोंग। रोंगो। इंग्लिश में बोल, एकर स्पेलिंग। बाप रे। इंग्लिश में बोल, रोंगो। RONGO, रोंगो। एनजीओ? ले, मैं एनजीओ संस्था वाला हूँ रे। त अंग्रेजी में कब, देख, हिंदी में बोल, हिंदी में। हिंदी में बोल ओला, रोंगो। हिंदी में बोल। के हाल बोलूं, एकर नाम लगा तो। चल बोल। देख, रा, ओमे ओ के मात्रा, ओ, रो। ओमे बिंदु मस्त हे, अम के मात्रा, रोंगो। गा में ओ के मात्रा। बिंदु ल का बोलथे जानथस? का बोलथे? आधा। ना। चलो, ओला एहम बोल, रोंगो ला। का में? उड़िया में बोल। मैं उड़िया च नइ जानों त कतेक उड़िया में बोलहूँ जी? का बोलथे जानथस? का? सारा बोंग। अरे उठा, उठा, फड़ा। ओला वो गांव के नाम हे। ओला उर्दू में बोल। का बोलथे? का बोलथे? चुआ पाड़ा। अब कोनो समझ आइस? समझ गेंव दादा। कोन में आ? हाल बताओ। देख, प्यार से बोल, रोंगो हरस जी, रोंगो। अब तेरा क्या होगा बे कालिया? अरे, कइसे करथस रे? ओहो। एला नहीं मारो गा, ये बेचारा सियान सामरथ आदमी। मैं ह घबरा गे रहेंव, कइसे घुसिया गे। बने अच्छा रे। हाँ? बने अच्छा रे मैं, हाँ। ओहो, त ते मोर लइका ल कार मारते जी? एक दिन तो मोला नहीं। हाँ। गली में कुदा कुदा के मारे रहिसे। एती गली में? हाँ, कोप्पर असन झिके रहिसे। हाँ। ओकर ले ज्यादा मैं घस रहेंव। वो तो बाहर में मारे रहिस, लेकिन मैं मर्द के बच्चा हूँ। तोर घर में अंदर में घुस के मारे हूँ। एला कथे टाइगर, बब्बर शेर। ओकर सन मत लागे करबे। काबर नी लागहूँ, वो बाहर में मारिसे, अंदर में कुचरे हूँ तरीका से। ओहो, भारी घुसिया हे, भारी घुसिया। कइसे घुसिया हे? छोटे रहिस ना नानचिक के। अच्छा। अतके बड़े रहिस ना, बड़ घुसिया। कइसे गा? झन लागबे ते। कइसे घुसिया हे? वो का हे, 6 साल के रहिस ना। अच्छा। त ओकर दाई गुजर गे गा 6 साल में। अच्छा, 6 साल में ओकर दाई मर गे। 6 साल में ओकर दाई मर गे, त बिहाव ल के साल में करे रहिस? वाह। ए राजा 6 साल के रहिस ना, तब ओकर दाई गुजर गे। ओहो, भारी दुख हे बाबा। हाँ। ननपन में एकर माँ हा गुजर गे। हाँ, हाँ, हाँ। तहूँ बहुत दुख भोगे होबे। हाँ, हाँ। त एको झन रेटही रेटहा सेकंड ही नहीं बने। त मोर जिंदगी भाई तोला का हे? हाँ, तोर जिंदगी भाई अब तिही जानबे भाई, अब तोर शक्ति ऊपर भक्ति जी। वाह। अब शक्ति नहीं काला भक्ति करबे ते। अच्छा गोठियाथस सियान आदम। बात अइसन हे सियान। कइसे? मैं ह ना दाऊ घर के, ते पहिली कमात रहे ना। हाँ, हाँ, हाँ। उकर घर के छोटे कमैया। हाँ, हाँ। अउ ते बड़े कमैया। मैं पहिली लगे रहेंव। पहिली लगे रहे। हाँ। अउ 5000 दाऊ जी तुम्हार पैसा लागत रहिस ना। हाँ। अब 5000 तोर बेटा के पढ़ाई बर अउ मांगे। मांगत रहे। मोला बोलिस गा, एक कन जा रे, वो मन गरीब आदमी, मुरहा पोटरा आदमी हे। हाँ। उकर पैसा ल काय खाबो रे, गरीब आदमी मन के, तू मोला पैसा बर बलाय हे बाबा। अच्छा, मालिक ह पैसा देबो कि तोला भेजे बला के नानबे कहिके। हाँ, हाँ। देख रोंगो, जे दिन मोला पैसा के जरूरत रहिस, ओ दिन मालिक मोला पैसा नहीं दिस, अउ मार मार के बेइज्जत करके मोला घर ले निकाल दिस रोंगो। अउ जे घर में मोर जी बेइज्जती होय हे ना, ओ घर में मैं दोबारा नहीं जांव रोंगो। ते मालिक ला बता देबे, हमला पैसा कौड़ी नहीं लागे। ना बाबा, तैहा के बात ला बइहा ले हटा। नहीं लागे गा, नहीं लागे हमला पैसा। चल छोड़। ओए! एक बार मोर बाबूजी बोल दिस ना कि पैसा नहीं चाहिए, मतलब नहीं चाहिए, तोर मालिक ला जा बोल देबे, दाऊ ला, चल घर से निकल, चल जा यहाँ से। पढ़े तेला भुला गे का रे? होय, मोर याददाश्त कम हो गिस हे। ओकर ले जादा मैं मारे हंव तोला। ते तो मात्र पाँच हे मारे। मैं तो तोला कतना कुदा कुदा। खरियार रोड कहूँ, दड़ांक ले दूँ। एकर बाद छू के देख। हैं? तुरंत भागबे इहाँ ले। नहीं लागे बेटा, नहीं लागे पैसा कौड़ी। पैसा नहीं चाहिए यार, जा तो दाऊ ल बोल देबे। हाँ, एक काम कर, जो हमर 5000 बचे ना, अपन से अच्छा से कपड़ा ले ले। 5 साल हो गे, एक ठन ला पहिनत हंव। यार, इतना घमंड, इतना बड़े आदमी। घमंड तोड़ दाऊ कर। जा, जा यार, कोई बात नहीं। तुम लोग क्या पैसा लोगे रे गरीब आदमी? वो चाहिए भी नहीं, समझे? केकरा घोंघी खाने वाले। हमन कुछ भी खान, तोला का हे? नाली के भूसड़ी हो। का हे? डबरा के मेचका हो। यू। गोबर कीरा हो। सब ता यार। जा। आएगा जो खजवाए वाला भूसा। तोर जगह में रहतेंव राजा, दाऊ के कॉलर खींच के पैसा ले लेतेंव। ओए, जा, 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 जा। लेकिन तुंहर बाप बेटा खून पूरा पानी हो गे रे। अरे जा ना यार। एक बार याद हे, मोर दाऊ तोर बाप ला कतका पीटे रहिस, भुला गेस? ओए, ओ समय ना, मोर बाबूजी ओकर यहाँ नौकर के काम करत रहिसे। अरे गांव में मालिक के बहुत इज्जत हे करके मैं मालिक ला कुछ नहीं बोलों। अगर सच में तोर मालिक हिम्मत वाला नहीं, अभी मोर बाबूजी ला हाथ लगा के देखे, अगर ओकर हाथ नहीं तोड़ देहूं नहीं, मोर नाम राजा ठाकुर नहीं। अरे जा। डरपोक। ओए, डरपोक बोलो। देख, ते ज्यादा मत रहते, एके झन अस, हमन दू झन, पटक दूं उठा उठा के। दू झन अस? त कइसे? ते एके झन अस। का हो गे एला? झुंड में तो सुअर आते हैं बे। टाइगर हमेशा अकेला आता है, समझ गए? बॉस रे। अरे तोर जैसे टाइगर ला ना पिंजरा में धांध के रखथों मैं। मनीष। जा, जा। जा रे, तोर पैसा ला दाऊ का खाय, मैं खा देहूं। ते डरपोक वरपोक मत बोल, बता। अरे डरपोक। ओए। तोला पीट दिही कहिके नी जात हस, समझ गए? वाह, मोला पीट दिही तोर दाऊ। अच्छा ठीक है, ते उसने कहा था ना, तो मैं जाय बर तैयार हूँ। मोर बाबूजी सन जाय बर तैयार हूँ, पैसा दिलाबे? अउ पैसा दे, दोनों बाप बेटा जाहू। हाँ, जाय बर तैयार हूँ, पैसा दिलाबे? अउ भागबे त नहीं ना? वाह, का मैं डरथों तोर दाऊ से, त मैं भागूं। अगर तैं दिलाहूं बोलत हस, जाय बर तैयार हूँ। अगर नी दिलास नी, तो ना मरी मारहूं नी, माँ कसम। ले जाहू ना? हाँ, जाय बर तैयार, ले चल, जाय बर तैयार हूँ। इसने भड़काबे त आदमी मन जाथे। ओतका झन ले, चल दादा, चल बाबा। जे घी ह सोझ अंगरी में नी निकले ना, ओला टेड़गा करके निकाले लागथे। अउ टेड़गा कइसे करना हे, ओला मैं जानथों। मैं दुनिया ल घुमात बाबू, तुमन मोला घुमाहू। चलो अभी पैसा दिला। ले चल। एती आओ, चलो। तोरी मया, तोरी मया, पीरित हा रानी बड़ जोर हो गे वो। तोरी मया, पीरित हा रानी बड़ जोर हो गे। गाँव शहर अउ गली खोर मा। गाँव शहर अउ गली खोर मा शोर हो गे वो। तोरी मया, तोरी मया पीरित हा रानी बड़ जोर हो गे वो। तोर मया पीरित हा रानी बड़ जोर हो गे वो। बड़ जोर हो गया, बड़ जोर हो गया, बड़ जोर हो गया। यह है रोंगों का साम्राज्य। बॉस रे साम्राज्य। काला देखत हस? लाइट मन ला। ए, बड़े बड़े लाइट कहाँ के जानथस? कहाँ के? हमर बाबा सरपंच सब ला पंचायत के चोरा। या! पंचायत के लाने। त नी चोराबो जी। हाँ। अउ देख, वो पिकअप काकर हे? काकर हे पिकअप हे? हमें ठेका ले, हमरे छई बाबू। ओ देख, बाबा घर के घर ला देख। ओह, हाँ। काकर घर हे वो? सब ला मैं ठेका ले मस्त। बेचारा काकरो घर होही जी, आगू में हवे ते। चलो, एती आओ, ले, चल, जल्दी देवा। अंदर आओ। घुसर जाओ। का हो गे रे? गरीब आदमी अपने औकात में रहो। का हो गे ते में? टाइल्स गंदा हो जाही। बॉस रे, हमन खुंदबो त टाइल्स गंदा हो जाही। अउ तें रोज के आना जाना करथस त अद्धर उड़ात जाथस। मैं तो ओकर छत तले कूदत आ जाथों, मैं बजरंग। गरीब आदमी अपने औकात में रहो, मैं दाऊ जी से परमिशन लेकर आ रहा हूँ, तब तक कोठा में पैरा भूसा खाते हो। आई चेती के नीचे। त तें हमन ला कोठा वाला समझत हस? मैं खुद कोठा में सुतथों, तें का जानबे? बाप रे, अतना बड़ दाऊ के नौकर कोठा में। अरे दाऊ जी मोर खुद बर एसी लगवा हे। बॉस रे, त उहाँ त भूसड़ी चाबत होही रे। अरे भूसड़ी नहीं, हमन भूसड़ी मन सन इंस्टाग्राम बना। या। बइला मन सन यूट्यूब देखथन। अरे एसी में सुतबे ना, दरर के मर जाबे। तुम्हार आदत नहीं, तुमन मर जाहू। कोठा में रबो रे यार। ले। ए, जल्दी मोर मोबाइल चार्जिंग रथे, धर के मत भागबे। वो। त तोर मोबाइल हम का करबो जी? तोर मोबाइल का करूं? अरे मोर पास मोबाइल हे, समझे? तोर का मोबाइल नहीं रे, गरीब, देखा दे। देखा रे, देखा। एला हमन महासमुंद ले हन, महासमुंद। ए, खल्लारी में ले चोरहा वाला तेहर। वाह! ये मैं खुद अपन पैसा के ले हूँ, समझ गेस? एकर पूरा हर चीज हे। पकड़ा जाबे, मैं बता दो। अरे सब चीज हे मोर करा, का कहीं डर नहीं हे मोला, समझ गेस? वैसन वाला नहीं हो, ये ना 25,000 के ऊंचा वाला मोबाइल। मोरो का 1.5 लाख के मोबाइल हे, एप्पल कंपनी। बॉस रे, हाँ? एप्पल तो सात जनम लेत लेत। अच्छा, ओए वाला कहाथे। अतका बड़ सेव वाला। ओहो। तन आमा वाला, तन अमली वाला का देबे। बता दे रे ला। एप्पल मतलब सेव नहीं होय गा। हाँ। वो कंपनी हे, वो मोबाइल ला घलक एप्पल कथे। कंपनी हे गा। हाँ, बस। मैं, हाँ, भोरहा हो गे रिहिसे। मैं एक घांव उधर दूं रंग रंग के मत गोठिया। एक घांव मैं भैंस चरात चरात ना मोबाइल धर रहा हूँ। हाँ। पाछू डहर आमा छपाय रहा हे, आमा। तहन गोही वाला की देबे। वो में छपा रहिथे, कवर में छपा रहिथे। ऐसे का? ये मोबाइल हे। ले। चल, मोर नंबर में लगा, चल तो। असली मोबाइल होही त लगही, चल। हाँ। वाह, तो नंबर दे, तू चल ना, मोर नंबर में लगा। तो नंबर दे ना। नंबर में लगा ना। तो नंबर नहीं देबे, कैसे लगाऊं यार? नहीं लगे तो लोकल मोबाइल। वाह। ओए, जब तक काकरो नंबर डायल नहीं करबे ना, तब तक काकरो पास का नहीं जाए। चाहे 2000 के रहा, चाहे 1.5 लाख के मोबाइल रहा। अउ ले बता रे। काला? मैं कंपनी वाला मन ला नंबर नहीं दे रहा हूँ, ओमन कैसे लगा? ले बता। कंपनी के बात करथे देखे। ए, पागल आदमी सन कौन बात करे? मोबाइल धरे पासवर्ड नहीं जानत हे। चल न गा, तोर समधी मन आ गे। समधी मन कहत हे, टूरा तो बात ला बता दे रहे टूरा। काला बताबे, भड़का भुड़की के मेला ना तब आ हे। अरे तब बला ना रे। अंदर बुलाओ। हाँ। चलो जी, दाऊ जी बलात तुमन ला। कैसे? बलात अंदर। तुहर टाइल्स गंदा हो जाई, खुंदबो त। नहीं, मैं 5 बजे उठ के पोछा लगा डालता हूँ। ये घर के सक्रिय कार्यकर्ता हूँ। आजी बछरू। ए दा आगे बाबा। आगे तब पूछस नहीं, तोला सियान बनाए हों ना त ते पूछ। देखो, कोई हंसना वसना नहीं है, फाइनल बात चलत है। सब झन शांत रहो, सावधान, साइलेंट। काबर आ हो जी? या, बड़ा ढंग के पूछा ये। ते ह तो बला के लाने हस गा हमन ला गा। अच्छा, मैं ह बला हूँ ना? हाँ, ते बला हस। काबर बला हो जी? वाह। पैसा ल देवाहूँ कहेस ना 5000 ला। त देव ना जी, लाने होते जी। कैसे नहीं समझे जी? हमन नहीं गा, मालिक ला देवाहूँ कहेस 5000। हाँ। 5000 का, अउ कहाँ? तहूँ 5000 ला एकदम गठरी बांध के धरत हस डोकरा। कैसे? ओतका त हमन एक दिन में गुटखा खा के थूक देथन। या। त 5000 के एक दिन में गुटखा खा के थूक देथो, त 5000 ला दे नहीं त मैं थूकहूँ तेला चांटबे। ओहो। मतलब नहीं दो तुमन पैसा कौड़ी। देबो गा, सियनहा हो, पैसा ल देबो। हाँ। हमर राखेन। बात ऐसा नहीं सियनहा। कैसे? आपके लड़का जोन है ना, राजा जोन हाँ, राजा है। हमर घर दाऊ के छोटे लड़की हाँ। खुशबू ला लाइक करथे। या। ए लाइक काला कथे बेटा, मैं अंग्रेजी नहीं पढ़े हूँ। का जानबे, तोर ददा के ददा इंग्लिश नहीं पढ़े, त ते का जानबे? लाइक मतलब का होथे रे? पसंद कथे गा, पसंद। अच्छा, यदि पसंद नहीं कथे जी, तो हूँ। हाँ, पसंद कथे। अउ दाऊ के लड़की है? आहू करत हो, ये लो, जाओ। ए का मुँह ल मुरकेटे कस करथस ते? हमन बड़े आदमी त एके घाव जझरंग ले थोड़े कह देबो भाई, हमरो त इज्जत हे का। हाँ भाई, अब लोग लइका के दुनों के विचार होई त हम का करबो भैया, परमात्मा जाने भाई। बाप रे, मतलब वहू पसंद करथे। हाँ, हाँ। ले का हिस रोंगो ले बने। एक ठन अउ बात हे। अउ का हे? अब ते मरबे नहीं बाँचस। वाह। मैं बता। काय बात हे? अउ ते शॉर्टकट में दादा घलक बन गे हस। हे! ओहो, मोर लइका के बर बिहाव नहीं करे हों, कैसे अचानक दादा बन जाहूँ रे मैं? उसने कैसे हो जाथे गा? या। ते नहीं जानत गा, आजकल के लइका मन हाइब्रिड धान हे ना, नारी धान ल ऐसे लाइन से रोखा दे, 15 दिन हलाक चरा चरा पोठा के नल अलग बेच दे, नारी ल अलग बेच दे। अरे कलयुग में कुछ भी हो सकथे। तो मोर लइका के बर बिहाव नहीं करे हों जी, मैं कैसे पति हूँ? एती आते हैं, झंझट में मत रह, जल्दी फोन लगा, समझ गए करो। हाँ सर। हाँ। हाँ, मैं दाऊ घर के छोटे कमैया। हमारे घर से जो लटर पटर केस गया था, क्या हुआ सर? नॉर्मल है। छट्ठी में आबे दादा, एक ठक 5000 के बियर पिया दूं तोला। नहीं, नहीं सर, वो नहीं, पूरा स्टाफ आना है, वो रेमटी रेमटी टूरी मन सूजी लगाथे नहीं, वहू मन ला लानना है। ओकर मन बर एक पेटी प्लेन ला दूं ना सर। लइका आईसीयू में। अरे सर, काबर टाइम बर्बाद, आईसीयू फाईसीयू मत डारो, हमारे का फ्रीजर है, फ्रीजर में डाल देंगे सर। जब हम नहीं जाएगा ना, ले चल, ठीक है सर, जल्दी भेजो। ए दे, डॉक्टर मन कइसने बात करबे त तुरंत छुट्टी मिलथे, लेकिन 3 दिन ले घोलहा अंडा ल खवा के अस्पताल में राखे रथे। ए बाबा, कैसे? आवत हे गा, उपाय कथो। कैसे? दिन बदरी आवत हे, नौह घलो भागत हे। दिन बदरी आवत हे, नौह घलो भागत हे। दिन बदरी आवत हे, नौह घलो भागत हे। ए जी राजा भैया सुन तो। का हो गे रोंगो? गुड्डू आगे तैसे मोला लागत हे। बधाई हो, बधाई हो। नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे। बधाई हो। नोनी आगे तैसे मोला लागत हे। दिन बदरी आवत हे, नौह घलो भागत हे। दिन बदरी आवत हे, नौह घलो भागत हे। ए गा बाबा थोकन सुन तो। तो का हो गे? गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। गुड्डू आगे तैसे मोला लागत हे, नोनी आगे तैसे मोला लागत हे। आगे तैसे लागथे। या, कोन रोथे रे? या। खुशबू, मैं तोला होबे केहे रहेंव, ये काबर हो दिस रे? अरे, सुईन दाई रे, पकड़ के आए, समझ गे। अरे, ये हरे का मितानिन ए का? हाँ, हाँ, हाँ। मैं कहाथों एकर चिंगरी में कैसे कूद दिस रे? अरे ले गा। अउ बने बने मितानिन। जोहार ले। ले वो पैसा मिलही तेला मोला खाता में कोचाक देबे, मैं ज्यादा मेहनत करे। ए दई। ए खुशबू, अभीच के का रे ताते ताते रे। ददा रे, ए पल्लोखिया नहीं तो बने चैत नवरात्रि में नहीं आए रहते। ठंडा मसक दे। सरी गाल गाल मन चटक गे। एक कन बने ढंग के ते एक कन चुंदी ल जागन दे रहते रे। अबक तबक हो गे रहिते तइसे लागथे। ए किसका चेंदरी? छी रे। ओहो, मोरे ऊपर फेंकथे। रख के वजन हे कतका। कैसे कथे गा? कोई भांचा ल मारही, लेड़गा नहीं मारे। डेरी हाथ। नहीं मारे गा, पाप पड़थे। ए, कैसे चुप होइस? मैं तोला एके पाव के होही कहत रहेंव भांचा, इकट्ठा 3.5 किलो के निकल गे, धर, धर, धर। बने हे गा। ए, खुशबू। हाँ। आज एकर बर कोन रोंगो ड्रेस ले दिस रे? दे, ओकर नानी मन ले हे, ओकर ममा फागूलाल। ए ददा, आजकल गरम गरम लइका इस गरम गरम कपड़ा, स्वेटर, ग्लव्स, जूता, मोजा, या दे रोंगो ड्रेस। हमर जमाना में इसने कहाँ भांचा? मैं त बड़ दिन ले नंगरू रहेंव भांचा। काला हाथ वो दरी, हमर जमाना में कहाँ कपड़ा उपड़ा भैया? अब तो मेकरा मेकरा लइका मन बर बड़े बड़े कपड़ा। हमर डोकी दई नान चक से लिंगोटी ल बांध दे, डुंगु डुंगु डुंगु। ददे कर होय तन भंग भंग ले फेर हिट जाय। हमर डोकी दई मन देख के बहासे। आजकल के लइका मन बर एक से तुमन बहाथो दादा, तुमन ला बताए के लइक नहीं। ले बने हे भांचा, बने हे गा, बने हे। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी। पालने में ऐसे झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाती मुस्कुराती संगीत की तरह, तू तो लगे रोंगो के गीत की तरह। रा रा रो, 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 रा रा रो। तुमन मत देखो रे, कंसा कलम धर कपड़ा। दे, दे। कोन इसके साथ लइका ना? चुप रे। भारी जानथस, एक झन लइका ल हो दे, भारी जानथस। हम सियान सारा हम तो नोनी, हम लइका ल कैसे सेकना हे, हमला खुद मालूम हे। ये दई, दे मोर लइका। नी रोवत रे। कैसे नी रोवत हे? ये दई नरम हो गे रे। उठ ना भांचा तोर। ये दई। तोर मामी। ये फेर जी गे रे। यहो ना अब्बड़ ढंग चला। कैसे करथस गा? ले के नाक ल फूंकन दे मुंह ले। ये छी रे। हाँ, इसने गाढ़ा वाला बने लागथे मुंह। हाँ, बर हाँ, तो भांचा भांचा के नी चांटबो, काका ला चांटबो ले बता। गोड़ ला धोक पी देबो, ते काय खूंदे रे, काय खूंदे ते, मत ला नी चांट देबो, तो शरीर के तो हे। अब्बड़ हाथ होगा। ले, तहु मन ए भांचा के मुखा दर्शन कर लेव। सब झन ला जय जोहार कर ले भांचा। दीदी मन ला जय राम, भैया मन ला सीताराम। सब झन ला टाटा कर ले। इही लइका हरे हमर राजा अउ खुशबू के कॉलेज के कमई। यही हरे रिजल्ट, फर्स्ट डिवीजन। चलो एती आओ, एती आओ जी, लड़की पक्ष एती आओ, लड़का पक्ष एती आओ। देखो, लइका मन भगवान के स्वरूप होथे, अउ अइसे देख ना, अइसे सोच भी रख। से नानचिक लइका ल मार। अइसे कह दी त कैमरा में कत होथे ना, अइसे देख। यूट्यूब में डलही त, तब देखबे, तब बने मुचुर मुचुर हंसे। मैं नानचक रेहेंव गेदी, तब के फोटो खिंचाए की। ए दे, अइसे। हाँ, देखो, लइका मन भगवान के स्वरूप होथे, अउ कभू भी लइका मन झूठ नहीं बोले। ए खुद चिन्ही अपन दई ददा ला। चिन्हबे ना भांचा, हो बोल। मैं कह रहा हूँ ना, आजकल के लइका मन हे हाइब्रिड के। चल भांचा, सावधान। कइसे छेतका हो गे रे? भांचा, सावधान में अइसे नहीं होना है, अइसे गोड़ हाथ ला सकेलना है। अब का जानेगा बेचारा, धीरे धीरे आंगनबाड़ी जाही त जानही सावधान विषय। चल, पापा कदे हरे वो कॉलेज वाला डिंगरा टूरा हे, वही दे। तैं ना बिना मतलब के रिश्ता मत बना, बतात हंव। एला तउ केचा कहूँ रा रा। हमर घर आबे ना ससुरारी, तब तोला पूछहूँ रा रा। अब एहे कहाँ हे जी? तोर मम्मी जी जे खुशबू जे बदबू हो गे ते, वही दे। हाँ, हाँ। ए तो गए कर घेचौरा त लाल भाजी सनोरम गे। वही पानी छीते लागही तइसे लाग। अब एहे कहाँ हे जी? तोर दादा खजबूसहा मेछरा राक्षस, परेत ठेंगहा मसान। हे रक्सा हे, रक्सा। चुम्मू ले। ओहो। तोर मेछा रोखा के आवे का, लइका मुंह म गड़थे, अब्बड़ रोथे बेचारा। अब एहे कहाँ चल दी जी? तोर दादा जी, ए नाना जी, तोला 9 महीना बर रईपुर छोड़ के चल दे रिहिस। ओला नाना मत कबे, बड़े बाढ़बे तहन गेंडा स्वामी कबे। ओहो। ए अरे, ओती बता ना तो। ए धरो गा तुमन लइका ल धरो। हे? काकर लइका न, काकर लइका जबरन धरत हस हमन ला? ए राजा के लइका तो ही गा। का सबूत हे राजा के लइका हे? का सबूत हे राजा के लइका हे? हाँ? ले बता, का सबूत हे राजा तोर लइका हे? बता न डोकरा, बता, बता। ओहो, एकर न मोर कर न जन्म प्रमाण पत्र हे, अउ एकर जन्म प्रमाण पत्र हे तोर करा? अभी ताते तात आए त ताते तात प्रिंटर ले तुरंत निकल के छप जाही का, ले बता। नाम वाम धरबो, छट्ठी बरही कराबो, तब तो नाम वाम धर के जाबो का? त जे दिन ते जन्म प्रमाण पत्र लानबे, तब राखबो, हमन नी राखन लइका ल। नी राखन कथे बबा। कइसे करबो रे? ए हाय कर, दुनिया में कोई नहीं है, मैं जान डारे। एकर दुनिया में कोई नहीं रहे ना, ए लवारिस हे, एकर कोई वारिस नहीं। हाँ? एकर ले अइसे करथों, भले तुमन ह पाप मत पड़े तुमन ला, मोला पाप पड़ही त पड़ही, ए बिचारा ल मैं तरिया म ठंडा करके आथों। ओहो, ते ह कइसे कथस टुरा? ए चुप न रे, मेकरी। मतलब बनात हंव कथे रे बात ला चुपचाप। फटाका नहीं फोड़त के मौसा हड़ा देल फोड़ दिस। चल बाँचा, हे बने बैठबे। अउ सुसु उसु मत करबे भाई। चुंदी झर जाई फेर मोर। चल भांचा, बैठ गेस ना? ले चल। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो गुड्डू गंगा स्नान हो माया मोर। चलो गुड्डू गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। सिर पर गोड़ारी, गोड़ारी ऊपर कलसा। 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 तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। गली गली फुलवा बेचाए हो माया मोर। गली गली दूधवा बेचाए हो माया मोर। मोर चल महामाई मार झकोरत गंगा स्नाने, मोर चल महामाई मार झकोरत गंगा स्नाने। मोर चल महामाई मार झकोरत गंगा स्नाने, मोर चल महामाई मार झकोरत गंगा स्नाने, मोर चल महामाई मार झकोरत गंगा स्नाने, मोर चल महामाई मार झकोरत गंगा स्नाने। मानवे चेती रे। अरे करा कैमरा का तो थोथना दिखी दिखी। काबर बचाए ते ह? त मैं तोला पूछथों, तोर दिल ह पथरा के दिल हे, छोटे से बच्चा ल कहीं पानी में डाल देबे यार, मर नहीं जाही? त तोला का हो, तोला का प्रॉब्लम? तोर लइका थोड़े हरे। अरे रंगो, ये मोर बच्चा हे भाई। तोर बच्चा हे? त कइसे? ते कब हो डारे रे? कुछ भी बोलत रहथस। अरे मोर कहे के मतलब ते समझस नहीं यार, कुछ भी बोलथस, दिमाग में के नहीं? हाँ, ले बता। मतलब मोर कहे के मतलब ये खुशबू मोर प्यार के निशानी है। सुनत हो का किसे? खुशबू तोर प्यार के निशानी। ए बात बता, एकर जन्म प्रमाण पत्र हे तोर कर? बच्चा ला ते धर के लाने त मैं कहाँ? थापड़ा म देथों नी, पांचों अंगरी के रोल ह पर जाही कर। कहाँ हे रे वो डोकरा हरे, कदे हर जन्म प्रमाण पत्र मांगत रहिस ना, ओला बिहने कन पंचायत जहूं, ओकर मृत्यु प्रमाण पत्र बनवाहूं रा। ए, जिंदा का मृत्यु प्रमाण नहीं पत्र? मरे नहीं, तोला पेंशन देवाहूं तहां रा। ए करा, एती देखा, कैमरा में देखा, ध्यान से देखी इस चेहरे को। ए डोकरा! का हो गे? संभाल तोर छोकरा। ओहो, का हे तेमे? मोला भर झन पूछ। हाँ। राजा ला। हाँ। ते पूछ पूछ मत कर, ते चुप्पे रह रा। घुसिया नहीं जाबो, बेचारा ठंडा के चल दे रहे हैं। अभी बांच के मोर गोड़ हाथ टूट जातिस सुकर। टूट जाए दे का, बैठे बैठे पेटी बजात रहिथे। ए बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रोंग बोलत का सच बात हे रे? हाँ बाबूजी, रोंग बोलत का बिल्कुल सच बात हे बाबूजी। ए राजा, तोला अतेक पढ़ाय लिखांव बेटा, अउ अतेक पढ़ लिख करके होशियार लइका होके आज अतेक बड़ गलती कर डारेस, अउ गलती होइस ते होइस कइसे राजा? बाबूजी, शायद ते वो दिन ल भुला गेस, जे दिन मालिक तोला पूरे गांव के सामने मारपीट के बेइज्जत करके घर से बाहर निकाले रिहिस ना, वही दिन मैं मन म ठान डारेंव कि तोर बेइज्जती के बदला मालिक से जरूर लूहूं करके। अउ बाबूजी, ओतका बड़ दऊ आदमी से बदला लेके कोनो रास्ता नजर नहीं आइस ना, तब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबूजी। अउ प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार होगे पता नहीं चलिस। अरे बच्चा, वही प्यार के निशानी हे। ए राजा, ते मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे, अइसन बदला कोन लेथे? एक बार ते ए नहीं सोचेस कि वो मालिक ऊपर का बीतत होही, ओकर परिवार में का बीतत होही, अउ ओकर गांव भर में का बीतत होही राजा। अब बिना सोचे समझे आज अतेक बड़ गलती कर डारेस रे। अब गलती तोर से होगे, अब कइसे करबे? बाबूजी, गलती मोर से होय हे ना, हाँ। तो गलती के पश्चाताप भी मैं ही करहूँ बाबूजी। वो कइसे? मैं बच्चा ला अपनाना चाहत हूँ, लेकिन मालिक के बेटी नहीं अपनाऊँ मैं। काय के छोटू? या, ते कइसे डर्रा कहा डर्रा था सरी? ते नहीं जानस, हमर अंडरग्राउंड बात हे। या। एती आ। ए राजा भाई। का हे? तोर हार्दिक इच्छा हे, तोर दिल में का हे ते मोला बता भाई, मैं समझता हूँ। देख रोंगो भाई, अगर ते समझबे ना तो ठीक हे, मैं तोला बताय बर तैयार हूँ। एक दिन मोर बाबूजी घर में ना नौकर के काम करत रहिस हे, अउ जब अपन मेहनत के पैसा ला जब मालिक से मांगे बर आइस नी, तो मालिक ह तो मारपीट के ओला घर से बेइज्जत करके घर से बाहर निकाल दिस अउ बोलिस, "अरे तुम्हर जैसे गरीब आदमी के कोनो इज्जत नहीं रहय, तुम्हर जैसे गरीब आदमी मन ना हमर जैसे अमीर आदमी के पैर के जूता के धूल के समान होथो" करके। अगर आज ये पूरा गांव के सामने हे तो मालिक मोर बाबूजी के पैर ला पकड़ही अउ कही कि आज के बाद मैं कोनो गरीब आदमी के बेइज्जती नहीं करहूँ अउ सब गरीब आदमी से मिलजुल के रहूँ अउ सब गरीब आदमी ला भाईचारे समझ के रहूँ कही नी, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करहूँ, नहीं तो मोर बच्चा मोर जगह ही रही रोंगो अउ मालिक के बेटी मालिक के पास रही रोंगो। काफी सारे पढ़े लिखे टाइप के सस में ठीक ढंग के चमक गिरे खरी। राज लथा यार। वाह राजा भाई, तोर दिल इतना बड़े हे भाई, तोर दिल ला देख के मोर दिल छेदा हो गे रे। अरे दिल छेदा हो के मर जाबे करा। उसने नहीं कहेगा, तोर बात ह दिल ला छू दिस कथे। छेदा हो चाहे बेदा हे, पोहा गे, बोहा गे। तोर फैसला से एक पढ़े लिखे आदमी ला ना इस तरह से फैसला लेना चाहिए। वाह राजा भाई, मोर राजा भाई ले दाई हो, सब झन जोरदार ताली बजा दे। अब काबर बजाओ तेला बताओ। नहीं जी, तुम्हाला पूछथों, कहीं अच्छा काम करके आते में ताली बजाबो। उठो, एक एक के झापड़ देव, गर्दन जाग सुतो। एला दू चार झापड़ अउ लगा रहते हो, फेर नहीं बने गा। लोग लइका आदमी मन ला मरई पिटई नहीं बने, अब कतक मारबे गा नहीं बने। ए बाबा, राजा भाई कहना है, जब तक मेरे पिताजी से माफी नहीं मांगी ना, हाँ, हाँ। तब तक खुशबू अउ लइका नहीं राखों कहाथे गा। हाँ, हाँ। बलाओं? हाँ, बला ना। ए बाबा। कैसे? बधाई हो गा, जोहार गा। ओ, हाँ। बड़े घर के समधी बन गेस। हाँ। हर साल ते आबे डोकरा 27 फरवरी के। जयंती में कथा? जयंती में। हाँ। तोला मरत ले पियहूँ मैं। या। मैं ह राजा बन के आवे नहीं। ओहो। मंगलू जी, गलती तो करे मैं चीज के घमंड में, धन दौलत के घमंड में, आप मन ला जतना भी मारे पीटे हों, दाब दबाव करे हों, ओकर लिए संत समाज के बीच में हाथ जोड़ के माफी मांगत हों। अउ माफी कब समझहूं? जब आप मन मोर बेटी ल बहू के रूप में स्वीकार करहू, तब समझहूं कि आप मन माफ कर दे हो मोला। ए मालिक, अइसे मत कर मालिक, आप जइसे बड़े आदमी मन झुकथो ना, त मोला अच्छा नहीं लागे मालिक। अउ तोला अपन गलती के एहसास होगे मालिक। अब ये चार समाज में हाथ जोड़ के माफी घलो मांग डारेस मालिक। अउ ओकर से बढ़ के ये दुनिया में, ये संसार में अउ माफी नहीं हे मालिक। अउ वो कथे ना, सुबह का भूला यदि शाम को घर आ जाना मालिक, ओला भूला नहीं कहे मालिक। ओला सुधभुलहा कथे ना बाबा। यो, तोरो बाँचेच हे जी। मोर तो खंगेच रथे। देखो लोग लइका मन जइसे भी गलती कर डारथे, सियान मन के फरज होथे लइका मन के गलती सुधारना अउ बनाना। हाँ। अई दुनों लइका गलती सुधर गे भाई। अगर दुनों समधी के एक विचार रहिस हे, हाँ, हाँ। मस्त आज कतका पावन दिन हे। हाँ, सही बात। गुरु बाबा के मस्त जन्मदिन हे। जन्मदिन। है ना? हाँ। त मस्त माइक लगे हे, मस्त टेंट लगे हे, गांव भर के जम्मो दाई दीदी बहिनी मन सब सकला हे। सकला हे। मोर एक विचार रहिस हे। हाँ। राजा। कैसे? खुशबू के शादी ला हाँ। मोर हाथ से कर देतेंव। कैसे होथे? हाँ। मोरो चोला धनिया हो जातिस कथे बाबा। या, धनिया नहीं कहा रे, धन्य हो जातिस कथे, धन्य। काबर सरकार भी चाहत हे, दहेज लेना अउ दहेज देना कानूनन अपराध हे। त मोला काबर बतात हस तोला? तोला काबर बतात जानथस? हाँ। तोला फूटी कौड़ी नहीं दे बता। अगर ते कहीं दहेज मांगे डोकरा, सीधा महासमुंद त कहाँ? सीधा तोला बिलासपुर में लेके ठोंकहूं मैं बता। बस रे। पेसी रेंगत रेंगत मर जाबे मैं बतात। ओहो, त अभी तक एक ठक केस ह टूटे नहीं हे अभी। कैसे? हाँ, चलो एती आओ। मतलब महाराज खोजे ल जाबे ते? हाँ, मैं खुद ऑलराउंडर आदमी हूँ। या। मैं मंत्र वंत्र सब चीज आ जाथे मोला। हाँ। एती अरे, आओ। ए, खुशबू आओ रे। आओ रे, चोरो बोरो हो, नचकारिन पीला हो। ए मन का। एती आ रे, ठंडा ना। चलो, एती आओ। ऐसे सामने में आ जा। सामने में। चलो, एती आओ, आओ। अरे, ओ लइका ल धर के ओकर बइठ आगू में। ए पहली लइका हे जे किस्मत वाला हे, जे अपन दई ददा के शादी ल देखत होही। हमन तो छट्ठी सुरता के नहीं हे। कहाँ थे मेरे प्रभु जी इतना दिन? जय हो, जय हो। चल, एती आ जा बेटा, हैं? एती आ जा। झपा जाऊ तनी। ओतका दिन ले झपाए, झपाए, अउ मत झपाए। यही लड़का हे ना? हाँ, यही लड़का हरे। पीटो साले ल। वाह। यही लड़की हे ना? हाँ, हाँ। बने हे बेटा, दई ददा के नाक में केंवरा ला पोतत रहव रे। कस बाबू, तोला लड़की पसंद हे? हाँ, पसंद हे ना महाराज। कम नहीं जानत बे। साले लटर पटर में सब जानत हूँ। त जानत हस त काबर पूछथस महाराज? महाराज हों त नहीं पूछूं? ला समझा यार, कैसी कैसी सब कुछ कुछ हाँ, हाँ, हाँ। मैंने कहा। हाँ, तोला लड़का पसंद हे? हाँ, पसंद हे। अरे चेचकी मुरई। ना, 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 कर भाजी ला अइसे रांध के लाखड़ीदार सन खा देते हो, तैसे लागथे मोला। ए कोन हे? ये मोर चाचा के बेटी, मोर दीदी हे। तुमन चाहू त मैं सेट कर सकत हूँ। त बर बिहाव हो गे हे गा ओकर? एकर शादी हो गे गा। त शादी होय त सेट नहीं हो सके? या, ते कैसे गोठियाथस जी? ते त महाराज हो गे, पागल जैसे बात करथे भाई। महू कतका दिन ले अइंठत रहूं जी। हमरो हाड़ मांस के काय, हमरो बिहाव के मन नहीं लागे का। बाल ब्रह्मचारी बना के इसने बना दूं का जी? एला तो नहीं करो, भले झिल्ली भी नहीं है, खोज लूं, फिर एला नहीं करो। या। ये खतरा नाच करिए सन। मोर ले ज्यादा दूसरा मन लाइन मार दे। चले बिहाव। ए, बिहाव करना। बर बिहाव निपटा जल्दी। अरे मैं महाराज हों का जी। चलो ठीक है, चलो लोग लइका के लिए हार लानो। लड़का पक्ष। भिखारी पक्ष। वाह, भड़का भुड़की ते हमन ला एकर लाने हस। देगा। तुहर कर होई ते में चला रहा, तुहरे कर। तो मला काय, फोकट में बहू मिल गे, फोकट में लइका मिल गे। या। फोकट चंद हो। लौठी ले से कर डंडा ला। ते 9 करोड़ कर लेबे। या। 11 रुपये पैसा, एक ठन नरियर दूहूं। त नौ ह नहीं आहे? नहीं आहे। चलो, 5-5 हजार लगही दुनों पक्ष, ले, ठीक है? चल, ठीक है, हाँ। देबो। हाँ, चलो, ठीक। ढेढ़ी नहीं है दुनों पक्ष में, ओकर 2-2 हजार अउ लगही। ढेढ़ी ना हवे, ढेढ़ा नहीं है। ऐसे का? हाँ। मैं ढेढ़ा के रोल कर लूँ, महाराज भी रहो। या। चलो, हटाओ, चल, ठीक है। ए हार ला ते धर बाबू। गरीब आदमी गरीब पसंद। या। ये हार कतका के जानथस? कतका के? 50 रुपया के होही। 50 रुपया के नहीं होय बेटा, ये 10 रुपया के हार हे। ये हार ला कब ले रहे हों जानथस? हमर घर धनतेरस के दिन मोटरसाइकिल लेन रहे ना, हाँ, हाँ। ते हार ला ले रहे हों। अच्छा। एक साल होइस ना, तहन एला हेर के फेंक देंव। हाँ, हाँ। तहन मोर बाई हे ना, हाँ। एला घुरवा में फेंक दिस। जुन्ना गे कहिके। तहन एक दिन घुरवा में लइका मन खेलत खेलत गिस, हाँ। ये हार ला फेर घर में लान लिस। या। मैं समझेंव ये मोर लक्की हार हे, ये हार ला मैं कदापि नहीं हेरों। हाँ। हमर घर एक ठन मोती नाम के कुकुर रिहिस, हाँ, हाँ। ओला मैं पहिना देंव। बढ़िया करेस। 4 दिन नहीं होइस, हाँ। वो कुकुर मर गे। या। मोला बहुत दुख होइस। हाँ, हाँ। साइड वाला घर एक ठो गदही रिहिस, हाँ। वो गदही ल पहिना देंव। वहू ल बने करेस। ये हार ला ना गदही हेर के दूसर गधा सन भाग गे। ओही दिन ले मैं प्रतिज्ञा लेंव, जब तक वो गदही गधा नहीं मिलही ना, तब तक ये हार ला नहीं हेरों। हाँ। गधा के रूप में राजा मिल गे, वाह। गदही के रूप में खुशबू मिल गे। कैसा हार बनाया बनाने वाला, कैसा हार बनाया जी, हाय रे बनाने वाला, कैसा हार बनाया जी, हाय रे बनाने वाला। बोलो गधा भगवान की। वाह। गधा टाइप के काम करे त गधा नहीं कहूँ तुम्हारा। चलो ठीक है। ओम मंगल भगवान विष्णु मंगल मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरि। अमुक वासरे, का दिन हे कथों आज? बुधवार। अमुक वासरे, बुधवार वासरे, अमुक तिथि, 28। काली 27 रहिथे, 28 थुथी, भुला जा। 28/2/2050। वाह, 50 नहीं महाराज, 24। अच्छा, 24 ना? हाँ। 50 के आत ले तिही मर जाबे। वाह। अमुक विवाह संपन्न। हार ल डारेच नहीं, कैसे संपन्न हो जाही? नॉट संपन्न। या। हाँ, कसम। सब महाराज संस्कृत में बोलथे त अंग्रेजी में। चल तो जूता ल हेर। या। हमर में जूता उता नहीं चले बाबू। मैं नहीं हेरों। ओहो, तो पहले ए, पूजा पाठ काम चले। पहले नहीं बताते महाराज, तो हुआ। चल। ले हेर दे बेटा जूता ला। हमर में जूता उता नहीं चले जी। ए, ले। हाँ। एती दे रे। ले रे। एती दे ना। कैसे करबे ओला? एकर 4000 लगही। या। 2000 महाराज के, 2000 का सारी। या। और सारी ही मना नीचे रख दूं तो। चल, जूता ल हेर डारे। हेर डारिस हा। अब तोर पैंट ल हेर। या। त पैंट ल हेरही त काला पहिरही महाराज? अब पंचायत दंगदंगा किंजरत या। रही। अरे हमर में धोती चलथे जी, धोती। त हमन तो धोती नहीं लाने हन। तोर धोती ल हेर। या। त मोर धोती ल हेर दूं त मैं काला पहिरूं? अहू बागबाहरा के रेलवे स्टेशन में। एला सूट नहीं करे गा, मोर जींस ह जाने। नहीं सूट करे। अरे बाबा, एकर धोती ल ते धर, एकर पैंट ल ते पहिर। त काय के हो? नहीं फबे महाराज, उसने। चल, एकर 4000 अउ लगही हटा। पैसा च खवइया महाराज नहीं होथे। ले देबो भाई, ते बर चल, ठीक है, मैं मंत्र पढ़त ना। हाँ। ओम हाथ जोड़ ले। कर्पूर गौरम करुणावतारम, तेरे मेरे बीच में या। कैसा है ये बंधन कैसे बदल गे रे मंत्र ह? अनजाना, तूने नहीं जाना संसार सारा। एती आ। नहीं तो। मंत्र लेकर मेछक देखे में भुला जात हूँ यार। चल ठीक है ना, अपन अपन नाम के उच्चारण कर ले। अमुक गोत्र छेदैया। लड़की गोत्र छेदैया, टूरा के बेधैया, लखन सिया रामचंद्र की जय। हैं? काय हो गए? संत शिरोमणि महाराज की जय। अब जोरदार ताली बजाना है, ठीक है? ओम भूर्भुवः स्वः 80, 90, 100, 200, 300, 400, इदं गायत्री इदं नवम। ताली बजा देते हो। लड़का के पाँव पर ले बेटा। खुश रहो। तहूँ लड़की के पाँव पर ले। या। अरे बेटा, चार झन संत समाज बैठे, दाई दीदी भैया मन ह, तेला मारे पीटे हस ना, चार झन में माफी मांगे लागथे बेटा। देख, चल, चल, पाँव पर ले बेटा। हो गे ना, वो कहाँ के बात चल, अभी पाँव पर ना, चल ना। अब महाराज कहा थे तो सही बात कैसे नहीं माने यार? महाराज। ले, ले, ले। सब पागल। ओए! या। कोन अपन बाई के पाँव परथे रे? ते ह तो अभी के हस। मैं तोला कुआं में कूदे कहूँ, कूद देबे। काबर? उपाक सियान मन कथे रे, पढ़ो मत रे, बने गढ़ो कथे। पढ़े ल कुछ नहीं हो, दिमाग होना चाहिए। चलो महाराज के पाँव परो, खुश रहो, खेलो कूदो, कुआं में कूदो, तरिया में कूदो, जीभ मन घला कैसे कैसे हो जाथे। हाँ। हाँ, चलो। हो गे ना? अउ साखोचार वाला है महाराज, हमार। साखोचार वाला हो ना? हाँ। चलो, एती आओ, एती आओ। देख बाबू, ते मोबाइल लेबे ना? या। त ये बैलेंस डलवही। बने कहा ये बैलेंस डलवही ना, दूनों झन डोकरी डोकरा गोठियाहू। दूसर के बाई सन नी गोठियाना है। ई मोबाइल घर घर रिश्ता ला, परिवार ला, नाता ला, सब ला तोड़वाथे। कहीं भी चीज ह अच्छा के लिए बनथे, हमन ओकर दुरुपयोग करथन बेटा। सातवां वचन समाप्त। हाँ। एक घांव महाराज के पाँव परो। पाँव परथे बेटा, पाँव परथे। हाँ, अउ पाँव पर, अउ पाँव पर। वाह। देख बेटा, नवा नवा शादी होबे ना, हाँ। ससुरारी में जाबे ना, त बड़ पाँव परे लागथे। ए दे ओकर चाचा हे, ए दे ओकर नाना हे, ए दे ओकर डोकरा बबा हे। ससुरारी में जतका कुकरी नहीं खाबे, ततका पाँव परे लागथे। त उपाय कथों, तरी पतोही ऊपर कुरेता। अउ रही रही के आही मोरे खुशबू। ओहो। अउ तोरेच सुरता ओ तेंदू टीप में। टीप में। तेंदू टीप में भैया, तेंदू गिराबो तोर पीठ में। का करी दारे, का करी।